साथ एकदम मस्त लगिस हे। अउ मैं ये कहना चाहूँ, आप मन ला भी खाना होही ना, त यूट्यूब में जाहू अउ कमेंट कर लूहू। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी के स्वागत संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आज मस्त एक नंबर दिन के शुरुआत होवत हे बहिनी साथ। आगे हे, ओला बूता करवात हूँ मैं, ह मस्त बैठे रहे हूँ। अउ मोर बहिनी ह कर दे बूता, भात बना डरिस, साग बना डरिस, मैं ह कुछु नहीं बना रहे हूँ। आज फटाफट बनाइस हे मस्त। अउ मैं ह कुछु करत रहे हूँ, का करत रहे हूँ दिखात हूँ, ए दे। एमेर ला सजात रहे हूँ, वीडियो वीडियो बनाहूँ कि ना, एमेर ला सजा हूँ, अब बनाहूँ कि नहीं का पता। लेकिन अउ लाइट जो ए पार रहिस लाइट, तेन ला ए पार लाके लगाए हूँ। अब्बड़ अकन बूता महूँ करे हूँ। एला पूरा बेडशीट वेडशीट चेंज करके नवा लगाए हूँ। अउ ये कैसे दिखत हे तेन ला कमेंट करके जरूर बताओ संगवारी, ठीक है। तो अभी हमन बनाना है एकदम मस्त वाली चीज, जेला कहिथे समोसा बनाबो मस्त। अउ एकर ले तो गैसे नहीं जलत हे, ले जला। तो वो वीडियो मत ला देना, ये गैस वाली। जल गे रे, जल गे। तेक डर रहा थे। चलो, अभी समोसा बनाए बर बहिनी ह चढ़ात हे मस्त आलू, अउ मैं ह हूँ अइसने बैठे हुए। तो अभी संगवारी हो मोर आटा सना गे मस्त, एदे फटाफट से एक नंबर। कतना कन बनही देख लो, ओतकी अकन आटा साने हो। सबो सान देना रिहिस का? नहीं जाने। जा जल्दी आलू देख, पहली भात दे, मोर भूख लागत हे। चलो गेहूं खा। चल। देखा, देखा, देखा। तो अभी संगवारी हो, एक नंबर बने के चालू हो गए। खाना पीना खा डरेन, अब बनाबो मस्त, कढ़ाई चढ़ के मसाला तैयार करत हूँ मैं ह। अउ मोर बहिनी ह करत हे मस्त बेले के काम। चलो, एती मोर मसाला वाले काम ला फटाक से कर देथन मैं ह। बहिनी ल कर देथन ओकर काम ला। अउ संगवारी हो, मैं मसाला तैयार करे हूँ गिलास में। अभी बताइस हे दे मोर बहिनी ह, वो तो बेलत हे, 1 घंटा हो गया, एक ठन नहीं बेली दादा। चलो डालथन मोर मसाला भैया। तो अभी संगवारी हो, मोर मसाला मस्त एक नंबर तैयार हो गए हे। ए दे, ये तो बेलते छे 1 घंटा हो गए। जल्दी बेलना वो। छोड़ ला बंद कर देते हैं कि हम तलबो। चलो अब बनाया जाए समोसा को, शेप दिया जाए मतलब। तो अभी संगवारी हो मोर समोसा मस्त हो गए तैयार, एक नंबर। ये दे, अब चलो इसको करा जाए फ्राई, डीप फ्राई तेल में मस्त। तेल गरम करेंगे थोड़ी देर में। ये तो कहाँ कोंटा में घुसत हे, मत घुसो। देखा तो। चलो फ्राई करथन फटाफट से, ओकर बाद खाबो, भूख लगत बहुत जोर से वाली। तो अभी मैं मस्त समोसा ला डीप फ्राई करे बर डाल रहे हूँ, ये देती। अउ मोर बहिनी जी ह देखत हे टुकुर टुकुर। कैसे हो? आय। का हो गए? काय कहा? तो अभी संगवारी हो मस्त एक नंबर समोसा, एक राउंड ह तला गे हे, एक राउंड तलत हे मस्त। ओकर बाद चूर जही, अउ एते बहिनी टेस्ट करत हे, कैसे लगिस बताही। बता। संगवारी हो, समोसा तो एकदम मस्त लगिस हे। अउ मैं ये कहना चाहूँ, आप मन ला भी खाना होही ना, त यूट्यूब में जाहू अउ कमेंट कर लूहू, अउ बोलहू भैया ला कि भैया, हाँ, हमरो मन बर समोसा ऐसे कहिके, तहन ओह ना बनाही, तहन तुमन आ जाहू खाए बर, ठीक है? समझ गए संगवारी हो? मोर बहिनी के बोली। चलो बनत हे, थोड़ी देर अउ, तहन मस्त बन जही दबा के। अभी फाइनली संगवारी हो, मोर समोसा पूरा बन के रेडी हो गया, मस्त एक नंबर। कैसे दिखत हे तेन ला कमेंट करहू। अभी तो फिलहाल दिखत हे तिही बोल सकथों, काबर कि खाए बर तो नहीं बोल सको ना, ऑनलाइन कैसे खाओ बताओ तो। अब बहिनी तो टेस्ट करिस हे, तेन ह बताइस हे, आप मन सुनेच हो कैसे लगिस हे तेन ला। मस्त, वैसे टेस्ट अच्छा है यार, मस्त लगिस हे। अउ अभी मैं ह तलहूँ मस्त नड्डा, छत्तीसगढ़ी नड्डा। ये दे, अउ वो में नहीं कटा तो हम काट सकते हैं। कट गया। दे, ओतके में का, अच्छा हो गई, ठीक। चलो बढ़िया है। त अभी संगवारी हो मोर नड्डा तको तला गे मस्त एक नंबर दिखत कुढ़ा कन धार। अउ खा चल सबो ला। चलो अब करथन पार्टी। ए देती खवई चालू है। कर्रम कर्रम मस्त। त अभी फिलहाल मस्त हो गए नाश्ता पानी एक नंबर। अब बहिनी ह जात हे घर, टाटा करो। त अभी संगवारी हो मैं रूम में रहूँ, बाहर तो कहीं गए नहीं हूँ। एक नंबर नाइट हो गया पूरा। उँघात उँघात बैठे रहे हूँ। अब रात के करहूँ मैं हा जगराता, मस्त। रात के 11 बजे थे, अभी तक मैं एडिटिंग शुरू भी नहीं करे हूँ यार। 2-3 घंटा, 3 घंटा तो कहीं नहीं जाए एडिटिंग में लगातार। मतलब मैं 1-1:30 बजे के आसपास सोहूँ शायद, ऐसे है। अगर एडिटिंग जल्दी हुई, जल्दी सो जाऊँ, कोई दिक्कत नहीं है। चलो अब करे लगही एडिटिंग मस्त वाले। हालत खराब है, कूलर चलत है अंदर में, पानी मतलब इतना गर्म है ना पूरा रूम में। और खाना दोपहर खा रहे हूँ, दोपहर का शाम खा रहे हूँ, तो भूख नहीं, तो बस बिच्चिन का और खाना ज़्यादा नहीं खाया हूँ। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग करते हैं यहीं पर खत्म। वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो अभी संगवारी हो, मैं मस्त आ गए रहे हूँ रूम में, ओकर बाद मतलब रूम में, अबे यार का।